प्रदेश में बाड़ी हाय मेहरारू घरे बाड़ी हाँ सजना प्रदेश में बाड़ी सजना सजना पति दाढ़ी बनाया ना कपार छिले आला घरे आइल बाड़े आ मौकी कहतिया तनी अटर पटर बतियावत रे मान लगा के आइल बाड़े तो कहतर करे के हमारी खोलबे के लिए कमारी रे वो कहते कि वो बुझाते जे रंग में तनी बाड़े मौगी समझावत दिया का कहतिया मेहरारू कहतिया मेहरारू कहतिया मेहरारू कहतिया भागो मत भाई जिद जानी करी जरी सटल बेकार बा आ जाए जिद जानी करी जरी सटल बेकार बा ए मैनेजर साहब ए रत्नेश भैया ए राजा जी ए बोलो मुआ ग्रामीण बैंक के मैनेजर साहब मगध के धरती से पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन कर मैनेजर साहब राजा बन के राज करी मुन्ना के भाई अच्छा हमारे परम मित्र मुन्ना के भतीजा हमारा मुन्ना चाचा नु लगे है तो मुन्ना के अच्छा मुन्ना के चाचा जी के तरफ से पुरस्कार कलकत्ता बड़े बात भइल हो भगवान दोनों आदमी के बनौले रही हमारा रत्नेश भैया के तरफ से मेडिकल दुकान बहुत बहुत पुरस्कार देनी जाए राउर मेडिकल खूब चले राउर मेडिकल खूब चले मारो मत पड़ो तो मेडिकल केंगे चली रे अरे हल्का फुल्का टीबी हो को हाँ टीबी मौगी कहते कि राजा जी जिद जान करी जरी सटल बेकार बा जिद जान करी जरी सटल बेकार ए राजा जी ए बोलो मुआ अच्छा बाबू साहब मुखिया सुनील भैया मुखिया रमेश भैया और रत्नेश भैया के माध्यम से शशि भैया अच्छा फिर हमारा बाबू साहब मुखिया जी सुनील भैया मुखिया जी रमेश भैया रत्नेश भैया के माध्यम से बहुत बहुत पुरस्कार ई जुगल जोड़ी रोशक मित्रता यही बन रहे प्रार्थना करो वाह वाह ए राजा जी अरे बोलमुआ ए राजा जी दोसर हमारा ए राजा जी हमारा रत्नेश भैया के सुपुत्र बड़े शशि बबुआ शशि राज जी तोहरों से एगो गवावल जाए हाँ तनी हमारा मंच पर आई एगो माला से हम सम्मानित करब और वो सब थपड़ी बजा के आशीर्वाद दी बबुआ के जे गांव जवार है जिला के नाम के रोशन करो हमने के यह चाहिए बड़ी सुंदर आवाज बड़ी सुंदर गायकी बा तो हम यह कहो कि रो सब आपन असुंदर देखी पंच मुहे परमेश्वर ए बेरा अभियंता जी बाड़े चाहे प्रभुनाथ बाबा बड़े रहुए सबके बदौलत बाड़े ना तो हमने का कुछ जानी ले सो तो साटा काहे से करेनी इसमें का उसमें माघ में का पूछ में तो साटा काहे के होला खाली तहरा बोल पर तो एगो माला से सम्मानित करब रो सब थपड़ी बजा के हमरा शशि राज जी के आशीर्वाद दी जय हो बाबा भगवान बनौले रखोस नारायण जी के कृपा बनो लंगड़ मौसी कहाँ जाता रही मौगी कहते के राजा जी मन के मनाई जाई
अरे सुती रही दुआरा मिली है अनाज नहीं जला से अरे छोड़ी कलाई हमारा अरे लगल बुखार बा छोड़ी कलाई हमारा लगल बुखार बा ए राजा जी ए मंटू भैया ए बोलो मुआ ए राजा जी सर हमार बा ए राजा जी सर हमार बा राजा और दया बढ़ गए अब बाछी ना छुआवे के पड़ी जाए तेरा और 20,000 बच गए कैसे पूछी का है हमने के नचनियन के जे सूद देला चाहे देख लेलन हां ओकरा पुरानिया भले पर बाछी ना छुआवे अंत में मौगी कहते के राजा जी 5 भइल पार तो अरे सवार भइल छौवा सुन संग दिल बात मानी तो नीरो अरे पिया प्रभु नाथ राऊ अरे कैसन विचार पिया प्रभु नाथ राऊ कैसन विचार बा ए राजा जी बोलो ए राजा जी दे दूसर हमार बा ए राजा जी हमरा लागल बुखार बा ए राजा जी दूसर हमार ए राजा जी दूसर ए राजा जी दूसर ए राजा जी ए राजा जी से बोली शंकर भगवान।